तो कसन कैसे यार गुरु, तो आज के वीडियो ला करथन भाई शुरू। तो आज हम जे पिक्चर के बारे में बात करबो, वो पिक्चर के नाम है फूफू 420। और एला जो कोन एला अपन बैनर तले बनाए, कोन प्रोडक्शन हरे, तो वो प्रोडक्शन हाउस के नाम है, का नाम है वो प्रोडक्शन हाउस के नाम है संगवारी यार, एन माही फिल्म प्रोडक्शन, जो बहुत बड़े बड़े मतलब पिक्चर मतलब प्रोडक्ट करे, प्रोडक्ट, अबे प्रोड्यूसर, बहुत बड़े बड़े पिक्चर मतलब ये बनाए है भाई यार। तो वही प्रोडक्शन हाउस हर ये फूफू 420 पिक्चर ला घला बनाने वाला है। और एमे एकर जो निर्माता हरे, प्रोड्यूसर, पैसा वैसा लगाए संगवारी, ओकर नाम है मोहित कुमार साहू। जो अगर तुम और एमे जो एक्शन भी देखे, ओकर नाम भी मोहित कुमार साहू चे। मल्टीपल स्किल वाला बंदा मन यार छत्तीसगढ़ पिक्चर में एक झक आदमी ना भाई, पता नहीं कतको काम ला कर लेथे यार। हमर छत्तीसगढ़िया मन ओसने होथे भाई। तो निर्माता और एक्शन ला जो देखे, ओकर नाम हरे मोहित कुमार साहू। तो समझ जाओ, क्वालिटी उलिटी सब नो कॉम्प्रोमाइज। और एमे हीरो कोन है? अब फूफू 420 है, तो फूफू फेम स्टार ये पिक्चर में नहीं होए, तो ऐसे होएच नहीं सके संगवारी। तो ये पिक्चर में जो हीरो है, ओकर नाम है भाई अनिल सिन्हा। हीरोइन के बारे में अभी थोड़ा सा, तो अभी हीरोइन के बारे में थोड़ा कुछ अपडेट वपडेट नहीं है संगवारी। बाकी हीरो के बारे में तो मतलब पता है, अनिल सिन्हा एमे हीरो के, जो फूफू के रोल करही। और ये पिक्चर में जे एकर कहानी लिखे संगवारी, ओकर नाम भी अनिल सिन्हा है। अबे कैमरा हा हिल गे रही भाई पूरा। तो कहानी लिखे ओकर नाम भी अनिल सिन्हा है, और एला जो डायरेक्ट भी करही ना, ओकर नाम भी अनिल सिन्हा है। भाई यार, मल्टीपल स्किल वाला बंदा मन सिर्फ छत्तीसगढ़ में पाए जाथे। पांच बार बोलहूँ ना, तब भी मोला ऐसे नहीं लगे। काबर कि छत्तीसगढ़ी इंसान हम सब जगह ओसने रथन यार, एक झक आदमी ना भाई हर एक काम ला लगभग कर लेथन भाई। तो और जो एमे गीत संगीत यानी जो गाना और फिर म्यूजिक, संगीत ला दे हे संगवारी, ओकर नाम है ओमी स्टाइलो। अब तुमन जाने सकत हो, काबर कि भाई यार जैसे गुइयां पिक्चर में जैसन टाइप के गाना के क्वालिटी, एकदम लिरिक्स, सॉन्ग के हर एक चीज़ जो रहिस ना, म्यूजिक व्यूजिक सब एकदम तगड़ा रहिस। ओकर जो रहिस वो बनाने वाला, ओकर नाम रहिस ओमी स्टाइलो। भाई ओमी स्टाइलो का का काम करथे, कॉमेडियन, गाना लिखथे, म्यूजिक देथे, संगीत, माने ला पड़ही। अब ओकर बाद ये जो पिक्चर हर रिलीज होही ना, पिक्चर हर रिलीज होए संगवारी, वो ह लगभग 2025, मतलब अगले साल। एकर डेट है ना पूरा क्लियर नहीं है संगवारी कि कब एकर डेट हर आही, बट जो साल है ना अगले वर्ष, मतलब 2025 में पिक्चर ह अवइया है संगवारी। तो चला संगवारी यार, मोर वीडियो आप सब झन मन ला कसन लगिस, अगर बने बने लगत है संगवारी तो मोर वीडियो ला लाइक शेयर सब्सक्राइब कर देव, और दूसरा वीडियो में फटाफट मिलबो। तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।